भजन वहाम माय फूड भजन बाप रे बाप हई रंडा रंडी आइल बड़न सब ते भजन करते नहीं। आज तरह के छक्का खा जाता हाँ जी और रंडी ना हो महारंडी ही हो। ए महाराज और रंडी के कहा ले बनी मुरई के भोग में मोमबत्ती चवा कोई घर खा जली तो भुना घाली बाप रे बाप। लेकिन ऊ खोजवा हो परसा वाला ये परसा वाला गाड़ी में लता कतारा आई लखा आई तू बढ़िया ट्रेलर चलाने में पहुंच दे भाभी बाप रे बाप का खाता लड़ खाता आई 2 बजे अभी कौवा गुह में ठोर ना मरले हम बताऊंगा पता लगे में आई मन करते मुंह दियो है अच्छो दो कौन है तू बता अभियंता जी है तने पछाड़िए ने तने मना करे हई ढेर बोलता हई लइका रौरा बोली कोनो बात नहीं कहे हई सारावाना बा एगो सारावाना हई सरवन बाबू नाम से हमरा बड़ा शर्म लागल बा मूड़ी हमर नीचे गड़ा गई इतना गंदा ना रौरा चुटकिला करे छै कतनो होतै हमर जिला जवार हो बक्सर में आरा में बरिसौन में कोनो बाटल नहीं है। अभियंता जी इतना रौरा गंदा चुटकिला कले बने के हमर लाज के मारे मूड़ी हमर एकदम हमर लोगन के बीच में देखावल मुंहवा हमर देखाव में लाज लगता कहत रहे हम अपना भैया के संग सुतर रहने डिग्री भैया जाए के बा लेकिन हई सुन के जाए के बा कहले जे कादो हम अपना भैया के संग सुतर रहने ता हमार भैया कहले हमारा भौजी से कि तने आवो कर धीरे धीरे कर तेल लगा के कर तब एगो खोजवा बाबू कहते छै मां तारो दवाई दे तनी तार बहन दौर को खोजवा ई खोजवा के चलते हम परेशान हो गइल बानी। अभियंता जी से हम कहत नहीं कि रवा एकरा के चेंज कर दी तारा का बर्बाद कर दी गाड़ी मार दी तारा का बर्बाद कर दी बड़ भाई हो हमर तो ध्यान से सुनो बात ओकर बार बुझाता कि झाटी हम कहती ना लेकिन हमरा कहे के पड़ता कादो हम अपने भैया से कहनी जे भैया जायद 8 लाख पूंजी काहे के बर्बाद कर एगो 2000 का साइकिलवा किन द हमरे गणिया में बताई हमरा कितना लाज लागल इतना गंदा बात इतना फुहर बात यूट्यूब पर चढ़ा दी यूट्यूब पर ये चढ़ाइए भी हमें हम का 3 भाई बने इहो 3 भाई बने इनकर नाम है अरविंद सिंह हां एगो इनकरा से बड़ बड़े उनकर नाम है कमसिन सिंह अच्छा आ एगो सबसे बड़ बड़े उनकर नाम है भेसलिन सिंह फैसली हाँ भेसलिन सिंह इनकर मौगी गोई रहे नहीं है अच्छा ये अपन गोइले लियावे खातिर दिन बारी धइले रहले ना आई तो ये गोइले लियावे खातिर अब तो जैसा नहीं कहले बड़े उसने न हमरो कहे के पड़े हां अब जान नहीं जाई अपन गोइले बेचारू गाड़ी पर से उतरले दुआरी पर गोइले ससुरारी अपना इनकरा बहुत स्वागत भइल बढ़िया से अपन गाड़ी पर से उतरले इतना भचकत अपन पहुंचले इनकर सास सोचल कि हमर दामाद आई बड़े लंगड़ू पाहुन आई बड़े इनकरा का बढ़िया से इज्जत मानी करे के चाहिए तो का कइलू चौकिया पर करियावा भेड़िया ला कमरावा ना होला हां भेड़िया ला कमरा होला उ का कइली जे इनकर सास चौकिया पर भेड़िया ला कमरवा बिछा देली हां तो ई कहले अम्मा जी ई चौकिया पर कमरा काहे खातिर बिछौने हां कहली जे ए से बिछा देनी है जे कमरवा में मतलब बार-बार गड़ी ताहरा गौड़ी ना चौकिया काहे से कि चूतर तो तार कमजोरे न बा कहले जे बट अन्य रहू के बिछा देलू हां कमरवा से तो बेसी हमरा गणिया में बा अरे गाओ
इनकर सास कहली कि तू ब्यास हो तारा बोले के लूर नहीं खा पगले हो हम तार सास हई हमरा से ऐसन वचन तू बोलत हां जा भागो हट भागो विदाई ना हो जा बहुत तरीके जा आ गइले 8 दिन के बाद अब इनकर बड़का भैया कमसिन सिंह गइले अच्छा जाके इनका सास ले कहले जे का अम्मा जी बहुत बनत रुका घरे इतना काम धंधा बा धान पाकत हाय कटनी अब बुझाता जे लगले लागी आलूओ बोवे के बा इतना घर में मन काम बा आई रहले हा अरविंद सिंह काहे ना कइलो विदाई इनकर सास कहली कि तार लोग के बोले के लूरबा बताओ अइले हा अरविंद सिंह को ब्यास हमें हम कमरा बिछौनी हा त कहत रहे जे कमरवा से त बेसी हमरा गोनिया में बात बा तो इनकर बड़का भैया कहत रहे कि प्योर झूठ बोलता पागल हो ओकरा झूठ बोलत बोलत आदत हो गइल इहे न कहवे जे कमरवा से बेसी हमरा गोनिया में बात झूठ बोलता अभी परसों हम ओकर गाड़ी मरने ओकर गाड़ में एकहु बारे नहीं चिकन रहे अभी अभी परसों दिन ओकरा गाड़ी में एकहु बारे नहीं वर्षों तक छिल्ले रहे अब जान नहीं जे इनकर सास कहले पागल ओ करल तो खत्म तू बन जा जा विदाई ना हो बैठो हो आए बैठो बोले जा विदाई ना हो अब फिर अब इनकर बड़का भैया भेसलिन सिंह गोइले 8 दिन के बाद जाके कहले जे का हो बियाह शादी काहे खातिर कहले भाई रखे खातिर और बीन सिंह आइले विदाई ना कइले कम सिंह आइले विदाई ना कइले का चाहत घर ही में ना कहल इनकर सास कहली कि तारा लोग के बोले के लूरबा और बीन सिंह आइले तो कमरा बिछौनी तो कहत रहे जे कमरवा से तो बेसी हमरा गोनिया में बा कम सिंह आइले तो कहत रहे कि अभी तो परसों दिन हम ओकर गाड़ी मरनी ओकर गाड़ में एक बहु बारे नहीं तो इनकर बड़का भैया कहत रहे राम हो राम अरे दादा अपने में लेबा लेबी करल से हमरा के एको दिन ना देला सही का खाता लड़ खाता हाय 2 बजे अभी कौवा गुह में ठोर ना मरले जाना हो का पता लेवे में हाय मन करते मुंह दियो है हां छोड़ हमारा नचनिया कहत रहे रंडी है रंडी अरवा हो परी है परी तनी खड़ा हो बता ओकरा के खोजवा के आजे से रवा सब ने की देखा है नहीं सुई दे के हेतर यातना है निकलवा देल भाई ओकर दे ठोकराइन बसाला काहे करे कहत चूची छोड़ी हां माने हमर नचनिया चुची छोड़ आई बिया चुची नहीं हां आ तू अपन बढ़िया काहे ना गोपालगंज छोड़ दे मर्द त नहीं बताओ हतना सुंदर नचनिया देखा दुआर पर ओइसने गाय भैंस रखे के चाहिए हां भैया पा भर कमे दूध दे सिंह माथ के निमन होखे गलती ना नुकनी हां मतलब सिंह माथ के निमन होखे कोनो मेला में बेचा जा हई 400 मेला में बेचा जा माझवारी मेला में बेचा जा आ हो सरवा के ले जाके रानी सागर कटवावे खोजवा उना बाही ना बियाई आ खाली बाप रे बाप इतना गंदा बात कहू है ऊ ब्याह जी कहले त पापा के नाम बताओ माने तो ऊ कहता जे पापा के नाम है राम चीज आ राम चीज हमारे बाबूजी के नाम माने इतना गंदा बात मतलब बोले के चाहिए तो अब हमारा बुझाई लो ठीक ओकरो बाबूजी के नाम रामे चीज तो अब हमारा बुझाइले जे ओ भाई ओकर घर है बंगाल रुका हो आ ओकर माइयो ही बंगाल के हमार बाबूजी कुछ दिन पहले कलकत्ता काम करत रहे कलकत्ता काम करत रहे हमारा ये ना बुझाइल आज तक हमार बाबूजी हमरा से नहीं खन बतौले कि बंगाल में जाके कौन ओकर भाई के जाके पेल दिया हम जाके बिहने अपना बाबूजी ले पूछो कि बाबूजी कैसे कैला है जे सरवा खोजवा हो
हम बिहाने जाके पूछो भले 90 साल के हो गए बड़े तक पूछो पूछो ऐसा बात रहती लेवल ही रहती अरे बाबू जी के नाम चीज हो यार वही चोद खो जावा खड़ा हो जाओ गजल सुनी हमारा सर प्यार हम करो ई का प्यार करिए ई का प्यार करिए जी टमाटर बने के खत्म बत्ती हां कह हरी माइक तो माइक तो नहीं हो आवाज इन कर तनी फंस गइल बा हां आवाज इन कर फंस गइल बा तब ई कहत रहे जे का दो मुंह में मैं करवा ले ले हां बताओ ए ब्याज देखी हम चाहतन कि भोजपुरी से अश्लील दूर हो जाओ हम चाहतन भोजपुरी के आगे लेके गई लेकिन जले तू जियबा तले भोजपुरी आगे ना जाए ना जाए साफ सुथरा गाई लगे हतना हम साफ सुथरा हम गाई ले या हम दू ताल कुछ ना बोलनी हराम रहीम हम कुछ बोलनी हां हम भैया हाथ से कहनी कि हमरा का साइकिल किन दो अच्छा रुको हम तो अपना भैया के संगवा सुतर रहनी हम अपना भैया के संगवा मन हम अपना भैया ला कहनी कि 2000 का साइकिलवा किन दो तो हमार भैया के सुहाग रात रहे तो जहां सुहाग रात होला ओ जे तो दूसर के जाला ना ओ जे तू का करे गोला गाड़ी मारवा ई हो रहले ओई जे ई हो रहले ओई जे हमारा भैया से कहले जे भैया ओ में ना है ओ में ब्याजी हाथ जोड़ता नहीं ब्याजी ऐसा नवरा शब्द का प्रयोग कर तो हम गाँव नहीं गाँव छोड़ दो ऐसा हमनी संग ना होला हमने संग ना होला ध्यान दे हो काहे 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 दिली से जानता रहो कि तू हमारे खा हमारे पियो हमारे विटामिन बाप रे बाप भाई कुल ही काम करो लेकिन बेरा से पीछा रहो ऐसा रोग है जो के लिए मैं शुरू के लिए सर हो जावा ई रंडी ना है बबुआ ई नर्तकी है सुनला हमार बात जवाब दे के छोड़ दे बोले के दिन देखा ई नर्तकी है एकर नाम है नर्तकी ई है नचनिया अभियंता जी लोग पढ़ल लिखल गौ निहार रंडी अंग्रेजी शब्द है रंडी के हिंदी होला बेस्या बेस्या कहाँ रहले कोठा पर ई है नचनिया ई रंडी ना है जवाब दे आखिर हो खोजवा हो लेकिन ऊ खोजवा हो परसा वाला ये परसा वाला गाड़ी में लगता कतारा आई देखा आई तू बढ़िया में पहले चलाने में पहुंच दे भाभी बाप रे बाप आई चल तो रही मुठ में अरे बाप रे बाप आतना वो हाथ के मतलब साफ आदमी हो पाका समाचार पूछे में तारा का चलते खलास उ जान नहीं जे हमरा साइज लायक बाकी हां उ जान नहीं जे साइज लायक बाकी कैसे आवे है ना बताइए कैसे आवे ना अरे हमारा का पैसा ना चाहिए जे खाली खाली खड़ा रहे आवे है ना आवा पैसा ना चाहिए खाली है जे खड़ा रहे हमारा का 5 रुपया मत दे खाली है जे खड़ा कौन रहे जादू बा कैसे जान जाए देखो जतना खोजवा हो खेला सब अभियंता जी कुर्सी हटावा है ना देखा लाना तक है ना देखो पहले देखो जतना खोजवा हो खेला सब पहले केहू केहू के समाचार पूछला मर्द जब समाचार पूछी कह जे भैया का हाल बा ठीक बा आ वो हन्नी के कहे से आए अरे काजर क्वेश्चन होई अरे दादा रे काम लायक बाकी ऐसे दादा ये पैसा के कहां रहत नहीं रवाई घरी कौन चीज के तैयारी चलता अच्छा अच्छा इने ओने तब तो घूमे खातिर रवा जाते हो जीमो करीले का हाय तब तब दिल्ली बॉम्बे चारों रवा घूमत हो खब हाय वंदे भारत में रवा जाते हो ट्रेन से रवा जाते हो खब समाचार का तनी सर समाचार का बाई तनी हम जानल चाहत नहीं न कहे वाला बात बाकी तनी
कहियो मन बजे हमारा ट्रेन पर यात्रा करी सीटवा चाहता नहीं जो कंफर्म तू समाचार पूछियो सो लेकिन धरियो समझ का है तू धोइए के जाए जैसा कोई काम लायक बा कि ना हार्दिक हार्दिक स्वागत बा अभी तो खत्म बारे इनका में अब कुछ बात हो खुद कहता रहे शुगर हो गई बा आ उठत है ये नहीं उनकर गाड़ी ऊपर ला बोली हनु आय कहे के ई बात बा भैया जब शुगर हो ये गई बा आंखी से लौकते नहीं खे आ जब यहाँ के जब खड़े नहीं खे हो तो कहे वाला ई बात बा जो तब तारा जियला कला फायदा बा काहे खाती कमाता रुपया पैसा जब तारा हई दुगो अतना ही प्योर मौग हवे सो एक दिन हमारा के फोन कइलो से 4 बजे अच्छा तरह से जब भई ना सांझी खा सुतला में कहियो 2-3 महीना पर इनकर खड़ा हो रहे तई दोनों हई फोन कइले से कहले से जे बूढ़ा भैया बड़ा खुश बनी जा बड़ा हमने के खुश बनी जा जे आज गुरुजी के टाइट हो गइल बा हम कने के बचवा तब सामना करस सामना सामना करस अब कहा जाने हमरा ई ना बुझाइल जे ई सामना कइलस कि ई सामना कइलस कि हई सामना कइलस अरे खोदलो बने के जगह अरे कर लाने के लगे माने का हाथ ना अंगुरी जाता तब नहीं के जागल बा पटियोले देखी देखी ओकरा ई हो त कि ज्यादा अच्छा त लागत या जी काया भे कैसा तारा मोहब्बत अरे मोहब्बत मैं मुस्काई के बिलाई भइली भगत आज तक हमारा बुझाता जे 64-65 को नचनियन के सेवा कइला सेवा कइले मैं जिला जब छठ के गीत हाँ गा दे छठ के गीत गा दे